सरज देई सूरज सामाणी त सुख विया सरज देई सूर अञा जन्म वरतई त सूरन में किरई कंहिंजी ॻाल्हि नाये नाले बादशाह हो ब्राह्मण उन्हीं जी वनी ते जो नाम गंगा उन्हीं जे पेटा धी जाई उन्हीं जमाने जा राव गुराया पंडित जन्म कुंडली ठाए पुछाई जोशीन के जोश ॾिसो इन्हीं जो भाग केड़ो जोशी नाये खे चयो ऐ बादशाह हीअ तुंहिंजी धीअ तुंहिंजे लाइ जोखो रसाईंदी हाणे धीअ खे मारण पुॾो छा कयो हिकिड़ी पेती ठाराई उन पेती में नियाणी रखी मथे हीरा ज़वेरात रखी बंद करे कुर्फ पाए पानी में लोड़े छॾई लुड़ंदी लुड़ंदी हलण लगी पेटी अग वधदी आई ब्राह्मणाबाद हिकड़ो मिस्कीन धोबी उनखे औलाद न हो रोज न्याणी महराण ते अची दरिया पीर के सॾे मूंखे औलाद न औलाद नसीब थिए आयो कपड़ा धुअण पर पेटी ॾिठी माई खे चवण लॻो ॾिस त सही भला आहे कहिड़ी लट अची ॾिसण लगी चयाई त हिनखे त कुर्फ माना तालो पटियो वियो दर पटी जी ॾिसनि त नियाणी नज़र आई चयाई तुंहिंजे पेटा निजाई मालिक पाखे हीअं ॾिनूं दरिया पीर आयो खणी घर जर जेवर घणो हुजे नाजन सां पालई अॼु नंढी सुभाउ वॾी अहिड़ो हुस्न रबा तां कयो उन्हीं जी जोड़ जग ते न हुजे परस्तां जी परी त ठहियो बि जन्नती हूर पे शर्मा जी उन्हीं जमाने केच मकराण वारे मुल्क में हिकिड़ो जत बादशाह नालो आरी उन आरी जा घणा पुट हुआ पर सब खां वॾो उन्हीं जो नाम पुनू खथूरी जो वापार करण कतारूं हलियूं पुनू पायो गॾ काई दी आया बंबोर वारे गोठ में मालिक जी मर्जी ससवी माना चंद्रमुखी आई घुमण भाग में हेॾा पुनू पर हाथा मटियो ॿिन्हिनि जूं अखियूं मिलियूं झर जागी पियो नींहं नियोड़े छॾियो घरे बीमार कयो पुने ससई जो संग घुरियो पर धोबी चवण लगा त असीं ॿी जात खे न ॾींदा आहियूं बादशाह जो पुट जॾहिं इश्क में फाथो चवण लॻो आऊं बि धोबी आहियां धोबियुनि चयो जेकॾहिं वाकई धोबी हुन त माण्हुनि जा लटा धो कपड़ा धोअण लॻो धोबी जो दुकान कयो आख़िर संग थियो इन्हीं में ॾींहं घणा गुज़री विया होॾा मकरान में ॻाल्हि हलई आरी राव खे चवण लॻा तो जो पुट त हिकिड़ी धोबण जे इश्क में फासी उन जाइ ते वीह रहियो मोकिया ॿिया पुट आया हित ससई भायो त मुंहिंजा ॾेर आहिनि मूंखे ॾेज ॾींदा को मुंहिंजो पाड़ो वसंदो पर हिन जी तकदीर कहिड़ी लिखियल हुई सरज दी सूर सरज दी सूर जे सामाणी त सुख विया ओ ये बेपूर इन निमाणी नसीब थिया दरिया में लुढ़दी आई त हाल कहिड़ो आशिक चवण लॻो
लहरिन मां लुड़दी अचे वो तरन मां तरंदी अचे वो जबल मां ए झुलंदी अचे ओ दिल बारो चल पई करे ओ दिल को यार पई करे लहरिन मां लुड़दी अचे वो तरन मां तरंदी अचे वो जबल मां ए झुलंदी अचे ओ दिल बारो चल पई करे ओ दिल को यार पई करे आखिर पुणे जा भा पुणे खे समझाए खणी विया पंहिंजी कोठी हिते शादी वारी रात हुई ससई वेचारी इंतजार में जेवर पाए पई राह तके तो पुनू कॾहिं अची हेॾा पुणे जा भावर मुंहं ते पटो वधी पुणे खे झकड़े कैद करे उठदे खणी विया हलिया इंतजार में रही रात खत्म थी पुनू न आयो आखिर तकण वई जे तो उठ वेठल जे ॾिसे तो ओठी नजर न आया उठ त विया हलिया घोड़ा घोड़ा रड़ियूं धाऊं कूकरा करण लगी साहेलियूं सरतियूं आयूं चवण लगियूं ससुई छोती रड़ियूं करी जे मुझो पुनू खट ते न आहे हाण भला जे जेॾा उहो वियो आऊं पोइ ओॾां ई वेंदुसि साहेलियूं चवण लगियूं चरई हे ॻोठ वारा नंढा नंढा टकर ॾिसी मुबुल अॻियार जा जबल आई मयनि जा मर्दनि जा मोह बने तूं ज़ाइफ़ा कीअं लंघींदी आहीं चवण लगी कोह मिड़ियो ई कोह ओ कोह मिड़ियो ई कोह पर असू ई नोखो गणू सिकवंदियुनि खे सैयद चवी आहे कोह बि हिकिड़ो कोह जंहिंखे कोह करींदई कोह जंहिंजो पैबंद जाम पुनूह सां साहेलियूं चवण लगियूं असांजो चयो मञ तूं मरी वेंदीअ पाणी न मिलंदो लुखूं साड़ींदियूं ये केच मकरण जी वाट तूं वाक़िफ़ आहीं चवण लगी आऊं वाक़िफ़ न आहियां वणकार जी वाक़िफ़ न आहियां वणकार जी पाणी पिनाए पास जबल जलदाई करे पी तिख ॾेखारे ता लगी लुखवो लगे लुख लतीफ़ चे माजूर हिन मथा ओ उते उडो आ जिते हो तूं जिस हेकली साहेलियूं चवण लगियूं तूं वाक़िफ़ न आहीं त जेको वाक़िफ़ उन्ही खां पहिरियों पंध जो पुछ त मकराण जी वाट कहिड़ी वाक़िफ़ जीवन कार जाओ वाक़िफ़ जीवन कार जा ससुई तू वञ तनी जे सॾ नाइन माणीन जिरो नाइन माणीन जिरो तू ओठिन पास अडी सुख बोर जा छॾत काए रसदी के चकी ससई चवण